नजरुजी तीर सहत पबर तबिया तीर सहत मिसल मरे दलहत तीर सहत मिसल मरे दलहत मड़चा दिजुन दिकड़ी पजड़ा द दुनिया करुणा वाला प दुनिया शी रहमान सो की चिन्ह लरी दुनिया सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। आपसे एक आजिज़ाना दरख्वास्त कि जिन हजरात को पश्तो की समझ आए वो ज़रा हाथ खड़ा करे ताकि मुझे पता लगे और वो मेरे ज़रा करीब करीब आए, बराए मेहरबानी होगी। जिन हजरात को पश्तो की समझ आए वो आगे आगे आ जाए, इधर नज़दीक आ जाए ताकि आप मेरे साथ पढ़ सके। बुलंद आवाज से और एक आवाज से। माची जड़गी बांधी निकली हाजी बना मदा डेरा ख्वागना मदा द मुहम्मदा ओ डेरा ख्वागना मदा द मुहम्मदा माची जड़गी बांधी निकली हाजी आवाज से जी मैंने दरख्वास्त की है जिन हजरात को पश्तो की समझ आए वो कम से कम अगर ज्यादा नहीं तो ये एक फिक्र मेरे साथ जरूर पढ़े। माची जड़गी बांधी निकली हाजी बना मदा डेरा ख्वागना मदा द मुहम्मदा ओ डेरा ख्वागना मदा द मुहम्मदा दहर पस्तल दालिकाली ओ तला मकान तरसीदले दहर पस्तल दालिकाली ओ तला मकान तरसीदले पला मकान की मौजूद ददा हगना मदा डेरा ख्वागना मदा द मुहम्मदा ओ डेरा ख्वागना मदा माची जड़गी बांधी निकली दा हगना मदा डेरा ख्वागना मदा
د محمد او ډیرا خوږ نامه ده آدم هوا به جړېدله او په جدایۍ به کړېدله آدم هوا به جړېدله او په جدایۍ به کړېدله په توسل چې یو ځای شو دا هغه نامه ده ډېره خوږه نامه ده د محمد او ډېره خوږه نامه ده په توسل چې یو ځای شو دا هغه نامه ده ډېره خوږه نامه ده د محمد او ډېره خوږه نامه ده ما چې زړګي باندې لیکلې ده هغه نامه ده ډېره خوږه نامه ده د محمد او ډېره خوږه نامه ده اور ابراهیم ته په ګلزار شو او مایه یونس ته تابعدار شو اور ابراهیم ته په ګلزار شو او مایه یونس ته تابعدار شو آدم اول چې لیدلې دا هغه نامه ده ډېره خوږه نامه ده او ډېره خوږه نامه ده ما چې زړګي باندې لیکلې دا هغه نامه ده ډېره خوږه نامه ده د محمد او ډېره خوږه نامه ده اللہ اکبر یا رسول اللہ ما چې زړګي باندې لیکلې دا هغه نامه ده ډېره خوږه نامه ده د محمد او ډېره خوږه نامه ده اے یار محمد د خپل ځان شاه په دې نامه باندې قربان شه اے یار محمد د خپل ځان شاه په دې نامه باندې قربان شه چې ستا به هر مشکل آسان کړي دا هغه نامه ده ډېره خوږه نامه ده د محمد ډېره ما چې زړګي باندې لیکلې دا هغه نامه ده ډېره خوږه نامه ده د محمد او ډېره خوږه نامه ده د محمد ماشاءالله